ونشهد أن سيدنا وسندنا ومعصومنا ومنظومنا ومقصودنا أجدر الخلق جديرنا أعظم الخلق وأنور الخلق وأكمل الخلق وأشرف الخلق وأجمل الخلق وأحسن الخلق من الحسن والعدارة والهداية والحكاية. فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد. فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها النبي إنا أرسلناك شاهدا ومبشرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا. آمنت بالله صدق الله العظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. سڀئي عاشق رسول صاحب اهل بيت غلام ڏاڍا درود پاڪ پڙهو ته مجلس برڪت واري ٿئي. اللهم صل على محمد النبي الأمي وعلى آله وسلم تسليما دائما أبدا أبدا. غمزدوں کے لیے رحمت مصطفیٰ وہ سمندر ہے جس کا کنارہ نہیں۔ عاشق رسول ڈاڈا سبحان اللہ۔ غمزدوں کے لیے رحمت مصطفیٰ وہ سمندر ہے جس کا کنارہ نہیں۔ حشر کے دن بھی وہ سب کے کام آئیں گے۔ بھاؤ جان انشاءاللہ بعد میں مرود تھیندا شاہ صاحب کھان پوءِ ماں عرض کيو ٿومانس، مانکي ٻئي پاسي وڃڻو هو ۽ جو انشاءالله توهان جي بيان کان پوءِ وري مرود ٿيندا۔ حشر کے دن بھی وہ سب کے کام آئیں گے، کون ہے جس کو ان کا سہارا نہیں۔ شاہد اس پہ ہوا گے کلام خدا، شاہد اس پہ ہوا گے کلام خدا، مصطفیٰ کی رضا گے خدا کی رضا، مصطفیٰ کی رضا گے خدا کی رضا۔ اپنے محبوب سے رب نے فرما دیا، اپنے محبوب سے رب نے فرما دیا، جو تمہارا نہیں وہ ہمارا نہیں۔ اپنے محبوب سے رب نے فرما دیا، جو تمہارا نہیں وہ ہمارا نہیں۔ حشر کے دن بھی وہ سب کے کام آئیں گے، کون ہے جس کو ان کا سہارا نہیں۔ اور کیسے کام آئیں گے؟ کیا گھڑی ہوگی محشر میں سب انبیاء۔ اردو سمجھتا ڈاڈا سبحان اللہ۔ کیا گھڑی ہوگی محشر میں سب انبیاء، امتوں کو نہ دیں گے کوئی آسرا، امتوں کو نہ دیں گے کوئی آسرا۔ کیا گھڑی ہوگی محشر میں سب انبیاء، امتوں کو نہ دیں گے کوئی آسرا۔ ہوگی سب کی زباں پر یہی ایک صدا، ہوگی سب کی زباں پر یہی ایک صدا، مصطفیٰ کے سوا کوئی چارہ نہیں، مصطفیٰ کے سوا کوئی چارہ نہیں۔ حشر کے دن بھی وہ سب کے کام آئیں گے، کون देंगे जिसको उनका सहारा नहीं। अल्हम्दुलिल्लाह अॼु 2 डिसंबर सन 2020 बमुताबिक़ 15 रबीउ सानी 1442 हिजरी हिंडियारी जे भरिसां अव्हां जे हिन ॻोठ में बिरादर में मोहतरम हज़रत मौलाना साईं सैयद सरदार हुसैन शाह साहब ऐं भाऊ मौलाना अब्दुल ख़ालिक़ शर साहब ऐं जुमलाए जमात जी सिक भरी दावत ते बुज़ुर्गनि जे बार बार राब्ते सां अलाह साईं तव्हांजे ॻोठ जी शायदि पहिरियों दफ़ो अॼु रब ज़ियारत बि नसीब कराई आहे ऐं क़ुर ॿुधाइण जी रब साईं सआदत बि नसीब कराई आहे। मूंखे तव्हांजे जलसे में 1 बजे बयानु रखियलु हो, पर चूंकि राणीपुर शुगर मिल जे भरिसां रोड ब्लॉक थी वियो, इहे कम ते जो टालियूं ख़बर अथव जंहिंजे करे अधु पौणो कलाक हिते रोड ते लॻी वियो, काफ़ी देरि थी वई। हीअ माई करणो लॻो वरी शाह साहिबु चयो त साईं नमाज़ बि थिए, वरी बुज़ुर्गनि जो जीअं जलसे में वरी ॿीहर वक़फ़ो न थिए। मां चयो ठीकु आहे, नमाज़ बि ज़रूरु थिए, छो त असांजा वाहिद मक़सदु आहिनि नमाज़ जे लाइ। नमाज़ न पढ़िजे त पोइ जलसो कहिड़ो? मुंहिंजी दिलि पंहिंजी चवंदी आहे त अॻु में नमाज़ पोइ क़ुर जो वाइज़। इमाम हुसैन करबला में सिर बि त नमाज़ ते ॾिनो हो। त भली गोलियुनि जी बल्कि हथियारनि जी बरसाति हुजे, तीर तलवार खंजरनि जी बरसाति हुजे, पर हुसैन नमाज़ न छॾींदो। वक़्तु बि मुख़्तसर आहे, अॻिते बि प्रोग्राम हले थो, हुते बि पहुचणो आहे, लेट बि थी वई आहे। अलाह साईं खां दुआ आहे रब तव्हांजे प्रोग्राम खे पंहिंजे बारगाह में मक़बूल ऐं मंज़ूर फरमाए। क़ुर जा आशिको, दीन जा परवानो, असां मदीने वारे साईं मिठे मोहम्मद पाक साईं जा ग़ुलाम आहियूं। असां उलमा देवबंद जो अक़ीदो आहे त असां मदीने वारे साईं जी जुती मुबारक जी जेका दज़ आहे उहा बि अखियुनि में सुरमो करे पाईंदासीं। ऐं देवबंद जमात जो अक़ीदो आहे असां सहाबा जा बि ग़ुलाम आहियूं त अहल बैतनि जा बि ग़ुलाम आहियूं। असांजी हिकिड़ी अखि शान सहाबा आहे त ॿी अखि शान अहल बैत आहे। जेको चवे त मां रुॻो सहाबा जो ग़ुलाम आहियां, सोणे अलीअ सां लॻे ई न, इहो अंधो आहे, काणो आहे, हिनखे हिकिड़ी अखि आहे। जेको चवे त मां रुॻो अली जे दर जो नौकर आहियां, नबी जा यार साहब मूंखे वणंदा ई न आहिनि, इहो बि अंधो आहे, काणो आहे, हिनखे बि हिकिड़ी अखि आहे। असांजो परचम नबवी ॿिनि रंगनि वारो, अछनि कारनि पटनि वारो झंडो, जेको अलाह जे रसूल अम्मा आयशा सिद्दीक़ा तय्यबा ताहिरा हुमेरा जी चादर मुबारक मां जंगे बदर में ठहिरायो। हा, इहो सहाबा जो बि झंडो आहे त हथु मथे करे चयो अहल बैतनि जो बि झंडो आहे। नारे तकबीर, शान मुस्तफ़ा, शान सहाबा, जमीयत उलमा इस्लाम, परचम नबवी, परचम नबवी, नारे तकबीर। अल्लाह अकबर कबीरा। मुसलमानो, क़ुरान जा आशिको, दीन जा परवानो, तॾहिं त मुंहिंजे महबूब साईं जा साहबा मुंहिंजी अम्मा आयशा सिद्दीक़ा तय्यबा ताहिरा हुमेरा रज़ी अल्लाह अन्हा खां पुछनि था मदीने वारा साईं, ओ मुंहिंजे महबूब साईं जो शान त ॿुधाए बीबी आयशा, असांखे मिठे मोहम्मद पाक जी सीरत ॿुधाए, अख़लाक़ ॿुधाए। हीअ अम्मा आयशा बि उहा आयशा आहे जंहिंजे घर में जिब्रील बि अल्लाह जा सलाम खणी ईंदो हो। पोइ चवण ॾे न मांखे कंहिं आशिक चयो न बीबी साहिबा जे शान में, सिद्दीक़ अकबर की बेटी को नबी के घर खुदा लाया, वाह मुक़द्दर मेरी अम्मा नबी का संग तूने पाया। ईअं हलाए न शिकारपुर ते दुआ कंदो वञे। सिद्दीक़ अकबर की बेटी को नबी के घर खुदा लाया, वाह मुक़द्दर मेरी अम्मा नबी का संग तूने पाया, तेरे बिस्तरे पर जी अम्मी जिब्रील कुरान लाता था। ऐ बदबख्त तूं अहिड़ी अम्मा आयशा खे नऊज़ बिल्ला कुतीअ जे लक़ब सां सॾे थो। अरे जेके गारियूं थो ॾे उनजे बिस्तरे ते त जिब्रील बि अल्लाह जो क़ुरान खणी ईंदो हो। तेरे बिस्तरे पर जी अम्मी जिब्रील कुरान लाता था, हुमेरा का, तय्यबा का, सिद्दीका का लक़ब देकर मदनी मुस्कुराता था। अमी मुनकरन ते, अमी आशादे मुनकरन ते, अमी आशादे मुनकरन ते लानत तुझे ते बेशुमार। उम्मत की अम्मी वो नबी प्यारे ने फरमाया था, सिद्दीक़ अकबर की बेटी को नबी के घर खुदा लाया। या उहा मुंहिंजी अम्मा आयशा जंहिंखे मदीने जे मीर चयो, आयशा पाणी त खणी आ। हा, उहो मुंहिंजी अम्मा आयशा जंहिंजी झोल में मदीने वारो साईं आराम कंदो हो, ईअं चमकंदो हो जीअं अॼु तव्हांजे जलसे में बुखारी सैयद जे हथ में रब जो क़ुरान थो चमके। ज़ियारत कयो, जीअं सैयद जे हथ में क़ुरान थो चमके, बीबी आयशा चए थी मुंहिंजी झोल में मिठो मोहम्मद ईअं चमकंदो हो। तॾहिं त मां बार बार तक़रीर में चवंदो आहियां त दुनिया में ॿ क़ुरान अथव, हिकिड़ो ख़ामोश क़ुरान आहे, हिकिड़ो ॻाल्हाइण वारो क़ुरान आहे। ख़ामोश क़ुरान लाउड वारे खे बि चांहि ॾे, भलो लाउड थो हलाए। ख़ामोश क़ुरान आहे, ॿियो ॻाल्हाइण वारो क़ुरान आहे। ख़ामोश क़ुरान ई सैयद जे हथ में आहे, जंहिंजो रोज़ दीदार कंदा हुआ मस्जिद में, हा साईं घर में। पर ॻाल्हाइण वारो क़ुरान कहिड़ो आहे? फरमाए वन नजम इज़ा हवा मा ज़ल्ल साहिबुकुम वमा गवा वमा यंतिक़ु अनिल हवा इन हुवा इल्ला वह्युन यूहा। ओ मुंहिंजा सोहणा नबी, तूं मक्के मदीने में ॻाल्हाईंदो आहीं, ज़ुबान मिठे मोहम्मद जी हूंदी आहे, पर कलाम मां रब करीम जो हूंदो आहे। नारे तकबीर, नारे तकबीर, शान मुस्तफ़ा, शान कुरान, शान अबू बकर सिद्दीक, शान उमर फारूक, शान उस्मान गनी, शान अली उल मुर्तज़ा, शान हसनैन करीम, शान अमीर मुआविया, शान अमी आशा, जो ना माने चार यार, बेशुमार लानत तुझे। मां हिनखे त पाण सां गॾु खणी वञो लाउड वारे खे मुंहिंजी उमर मां फिकी पियंदो आहियां, भले मिठी खणी आहे, तोखे चाहे हा मिठी आहे। क़ुरान जा हे ॿ टे ॾींहं खणी वञो, असांखे थक ई माशाअल्लाह सैयदनि जो मुरीद आहे। क़ुरान जा आशिक़ दीन जा परवानो, थोरो तवजो कयो, माॾे वक़्तु मुख़्तसिर आहे। मुंहिंजे साईं फरमायो, आयशा पाणी त खणी आहे, यादि आहे न ॻाल्हि? सिद्दीक़ा पाणी खणी आई। मुंहिंजे साईं फरमायो, आयशा वल तूं पी त पोइ मां मोहम्मद पियां। सॼी दुनिया सिकंदी आहे त असां मदीने वारे साईं जी ओभर पियूं। तव्हांखे खपे नबी साईं जी ओभर? खपेव? अड़े को वॾेरे जी ओभर पीए, को भोतार जी ओभर पीए, को खान जी, को चौधरी जी, को सरदार जी, को सैयद जी, को आलिम जी, को मुर्शिद जी, को पीर जी, को औलिया अल्लाह जी ओभर पिए सिकंदा हो। पर मदीने जो मीर थो थिए, सॼी दुनिया मुंहिंजी ओभर जे लाइ सिके। आयशा मां मिठो मोहम्मद तुंहिंजी ओभर पीअण थो चाहियां। अल्लाह अकबर। तेरा शाह मेरा शाह बिबला शाह बिबला शाह, तेरा शाह मेरा शाह, तेरा शाह मेरा शाह, ये हबीबुल्ला शाह। क़ुरान जा आशिक़ो दीन जा परवानो, मुंहिंजी अम्मा आयशा सिद्दीक़ा तय्यबा ताहिरा दी जे साईं तव्हां पियो, मां तव्हांजी ओभर पियां। ना ना, अरे यार तव्हांजी दिलि चवे त असां मिठे मोहम्मद जी ओभर पियूं। त पोइ शाह साहिब जी हीअ ॻाल्हि यादि रखो, तव्हांजे पाड़े में शहर में के दोस्त साथी हाजी हज तो मोटी अचनि, उमरे वारा उमरे तो अचनि, त उन्हनि खे चवंदो कर मूंखे मक्के मदीने जो आब ज़मज़म जो पाणी ख़ालिस पिया। छो त आब ज़मज़म उहो पाणी आहे मदीने जे मीर घुराए करे पाण पीतो, ओभर बची पई। साहब खे फरमा मुंहिंजी ओभर तव्हां वञी ज़मज़म जे खूह में हारियो। दीवाना मस्ताना परवाना चवंदा साईं असां न पियूं। फरमा ना ना, अॼु मां रसूलुल्लाह खे पंहिंजा उहे भाइर उम्मती यादि था अचनि जेके मुंहिंजो दीदार बि न कंदा त बि घर वेठे मोहम्मदी कलमो पढ़ंदा। मुंहिंजी दिलि थी चाहे मुंहिंजा पोयां उम्मती इहो मिठो पाणी ज़मज़म जो पी करे क़यामत ताईं फ़ख़्रु कनि, ख़ुशी कनि त असां मिठे मोहम्मद जी ओभर नसीब कईसीं। ٻڌو دنيا وارو قرآن جا عاشقو دين جا پروانو زمزم جي پاڻيء جي لاء ته منهنجو مرشد ٻير وارو چوندو هو، خوشي ڪري اهو ماڻهو جنهن کي زمزم ملي، ڇو ته زمزم الله سائين وٽ جنت واري پاڻيء ۽ حوض ڪوثر واري پاڻيء کان به شان ۾ مٿي آ. ڇو ته الله سائين مٺي محمد. جو چار دفعا دنيا ۾ شق صدر ڪرايو، نبي سائين جو سينو مبارڪ چيري ڪري حضور جي دل کي منهنجي رب سائين چار دفعا زمزم جي پاڻي سان ڌورايو. الله اڪبر جنهن پاڻي ۾ حرم پاڪ جي زمين جي برڪت، الله جي حڪم جي برڪت، جنهن پاڻي ۾ زمزم ۾ حضرت نوري مخلوق جي سردار جبريل عليه السلام جي پر جي برڪت، ۽ هڪڙو الله جو نبي اسماعيل عليه السلام ان جي کڙين جي پيرن جي برڪت لڳل آ. اما عائشه چئي ٿي منهنجي سائينء آخري ٽائيم تي فرمايو ڏندڻ ته کڻي آ. 12 ربيع الاول جو ڏينهن منهنجي جهول ۾ مديني وارو سائين ستل آ. ٻڌو ٺري ميرواهه جي علائقي وارو هنڊياري وارو اردو گدنواهه جا آيل عاشقو تارڪي جا مسلمانو ٻڌو قرآن جا عاشقو. اڙي ڪنهن جي جهول ۾ ڀيڻ جو موت ٿئي، ڪنهن جي جهول ۾ ڀاء جي وفات ٿئي، ڪنهن جي جهول ۾ ابي جي وفات ٿئي، ڪنهن جي جهول ۾ ڏاڏي ناني جي وفات ٿئي، ڪنهن جي جهول ۾ ڏاڏيء جو نانيء جو موت ٿئي، ڪنهن جي جهول ۾ نياڻيء جي وفات ٿئي، ڪنهن جي جهول ۾ گهر واري جي وفات ٿئي، مڙس جي وفات ٿئي. هاء صديقه مان تنهنجي عظمت تو قربان وڃان، جنهن جي جهول مون ٻنهي جهانن جو سردار مٺو محمد ٿو رب ڏي وڃي. الله اڪبر اها منهنجي اما عائشه منهنجي سائينء فرمايو ڏندڻ کڻي آ اما عائشه ڏندڻ کڻي آئي سائين جن جو جسم ۾ ڪمزوري آ عائشه ڏندڻ پڪو آ سخت آ ان مسواڪ کي چٻاڙي چٻاڙي نرم ڪري پنهنجي وات ۾ پوء مون کي ڏي اما عائشه نبي سائين کي ڏندڻ چٻاڙي چٻاڙي نرم ڪري سائين جن کي چئي ٿي سائين تان ويهاڻي تي تڪيي تي آرام ڪيو هي منهنجي عائشه جي وات جو لعاب لڳل آ مان هن ڏندڻ کي پاڻيء سان ڌوئي اچان، ڇو ته مٺي محمد جي نبوت جو لعاب مٿي آ. سائينء جو وات مبارڪ اسان کان مٿي آ. سائين مان ڌوئي اچان. پاڻ فرمايو، نه، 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 صديقه مان دنيا کي ڏيکاريان ته مٺي محمد کي پنهنجون گهر واريون ڪيڏيون پياريون ني. نعري تڪبير نعري تڪبير شان مصطفيٰ شان ازواج مطهرات. اک مان ڏي ڪر ٽائيم ٿورو آ تڏي ڀائو کي چوندا ڍر ڏي الله قبول ڪندس آمين چئو وقت مختصر آ توجه ڪر. ڇا ڪيون راڻيپور شگر مل جي ٽريڪٽر ٽالين جي ڪمند جي ڪري دير ٿي وئي. قرآن جا عاشقو دين جا پروانو مديني جي مير منهنجي سائينء فرمايو عائشه ڌوئڻ جي ضرورت ناهي. الله اڪبر نبي به اعليٰ ته نبي جون گهر واريون به اعليٰ. اڙي تون اسان جي شادي ٿيندي آ ته تون اسان جي گهر واري جي چونڊ مٽ مائٽ ڪندا ٿي. عزيز قريب ڪندا ٿي، ڪنهن جو گهر ماسي ڳولي، چاچي ڳولي، ناني ڳولي، مٽ مائٽ رشتو ڳوليندا. مصطفيٰ ڪريم جي بستري ۾ جيڪي گهر واريون آيون، انهن جي چونڊ دنيا جي ڪنهن ماڻهوء نه ڪئي آ، انهن جي چونڊ عرش واري رب پاڻ ڪئي آ. تڏهن ته چئي ٿو، انما يريد الله ليذهب عنڪم الرجس اهل البيت اهل البيت. ويطهرڪم تطهيرا او منهنجا سهڻا بي بي تنهنجون جيڪي به گهر واريون مان الله انهن کي ائين پاڪ ڪيو آ ائين پاڪ ڪيو آ جيئن مان رب کي پاڪ رکڻ جو حق آ. او ذاڪر جي ڳالهه ڪوڙي آ چو قرآن جي ڳالهه سچي آ. اسان وٽ دليل قرآن جو آ. لکڻ وارو لکو، ٻڌڻ وارو ٻڌو، رڪارڊ ڪرڻ وارو رڪارڊ ڪيو، تاريخ ته هاڻي جي آ نه، قرآن ته ان دور جو ڪلام آ جڏهن نه زمين هئي نه آسمان، مولانا زمين آسمان جي ٺهڻ کان 7000 سال پهريون رب هن ڪلام جي تلاوت ڪئي آ، رب پاڻ پڙهيو ياسين والقرآن الحڪيم. انک لمن المرسلين علي صراط مستقيم حديث ۾ اچي ٿو ٻي هيء سورت به الله پاڻ پڙهي آ طٰه ما انزلنا عليک القرآن لتشقي الا تذڪرة لمن يخشي تنزيلا ممن خلق الارض والسماوات العلي. पोइ मां तारीख़ जेका सहाबा खे हुज़ूर जी घर वारनि खे गंद लिखे, अहिड़ी तारीख़ खे मां ख़ैरपुर जे चौक ते बाहि ॾेई साड़ियां। तारीख़ कूड़ी अथव, मिठे मोहम्मद जो क़ुर अल्लाह जो क़ुर सचो आहे। हिन क़ुर में लिखियलु आहे आयशा जो शान, 18 आयतूं क़ुर जूं बीबी आयशा जे शान में 18 सिपारे जी सूरत नूर में लथियो। मुंहिंजे साईं फरमायो, आयशा ॾंदण धोइण जी ज़रूरत न आहे, तुंहिंजे वात वारो ॾंदण बग़ैर धोइण जे मां मिठो मोहम्मद पंहिंजे वात में विझां थो। पाणी खणी आई, आयशा तूं पी, सही हुकुम भला अदब खां मथे आहे। अम्मा आयशा पाणी पीतो, थांव में ओभर बची वई। मुंहिंजे साईं फरमायो, सिद्दीक़ा ॿुधाए कहिड़ी जाइ ते चप रखिया थी? मां मोहम्मद बि थांव में उन जाइ ते चप रखी पाणी पिया, जाते तुंहिंजा चप उते मां मोहम्मद जा चप। शान अम्मी आशा, शान अम्मी आशा, शान अम्मी आशा। अल्लाह, ईअं कबो थी घर वारनि सां प्यार। तूं कॾहिं पंहिंजी घरवारीअ खे थांव धोरायो न? अम्मा आयशा चए थी, असां कॾहिं बीमार थी पवंदा हुआसीं, घर जो कमु रहिजी वेंदो हो, ॿिन्ही जहाननि जो सरदार, लोलाक जो सरदार, असांजो शोहर मिठो मोहम्मद असां सां गॾु वेही घर जो कमु कार कराईंदो। वॾाई न कर, घरवारीअ सां घरवारीअ खे कम में हथु वंडाइण, इहा बि मिठे मोहम्मद जी सुन्नत आहे। तोखे त रुॻो उहे सुन्नतूं प्यारियूं आहिनि न, सयूं खाऊं हलवा खाऊं, हे बि त सुन्नतूं आहिनि न। अल्लाह अकबर, घरवारीअ खे कम में हथु वंडाइण बि मिठे मोहम्मद जी सुन्नत आहे। यादि रखजांइ, मुंहिंजे साईं खे पंहिंजी उम्मत प्यारी। साहब फरमाईंदा, साईं जन जी जुती मुबारक छिॾी पई त सुई घुराए, धाॻो घुराए, मुस्तफ़ा करीम पंहिंजी जुतीअ खे टाको पंहिंजे नबूअत वारनि उन्हनि हथनि सां हणनि था, जंहिं हथ जी आङुर जे इशारे सां 14 जो चंड बि ॿ टुकड़ा थी वियो। नंढे हूंदे बचपन में जिन हथ जे आङुरियुनि 14 जे चंड सां रांदि खेॾी, उहे नबूअत जा आला हथ मिठो मोहम्मद जुतीअ खे टाको थो हणे। दीवाना मस्ताना परवाना साहब चवंदासीं, ही छा था कयो? साईं असांखे जुती ॾियो त असां टाको हणंदासीं, साईं तव्हां छो था तकलीफ़ कयो? पाण फरमाए, ना ना ना, जुतीअ खे टाको इन करे थो हणां त मुंहिंजी उम्मत में के यतीम ॿार हूंदा, के बाज़ार में ग़रीब हूंदा, के वीचारा घर जा वॾा हूंदा, पंहिंजो ख़र्चु इन मां हलाईंदा, मतां को मोची, मतां को यतीम, मतां को ग़रीब। बाज़ार में त वॾेरनि जा दुकान बि हूंदा, भोतारनि जा दुकान हूंदा, सेठनि जा दुकान हूंदा। अरे ठरी मीरवा में नंढे में नंढो दुकान हुन मोचीअ जो हूंदो, जेको 20 रुपया वठी माण्हुनि जा बूट पॉलिश करे, माण्हुनि जी जुतीअ खे टाका हणे। मतां को भोतार, मतां को कॉटन जे कपिड़े वारो, मतां को जियला गाॾी वारो, वॾाईअ में अची हुन ग़रीब ॾे बुरी नज़र सां ॾिसे। ख़बरदार, मां मिठो मोहम्मद रोज़े में नाराज़ थींदो मां। अरे मां यतीमनि जो यार आहियां, ग़रीबनि जो यार आहियां, उन ग़रीब खे बि घटि नज़र सां दुकान में न ॾिसजांइ, जेको माण्हुनि जा बूट पॉलिश करे, माण्हुनि जी जुतीअ खे टाका हणाए, घर जो ख़र्चु थो हलाए। अरे उहो बाज़ार जो नंढो ग़रीब दुकानदार यतीम जो ॿार बि फ़ख़्रु करे चवे त यारो, जुतीअ खे टाको हणणु ऐब न अथव, कंहिंजी जुतीअ खे टाको हणी बचनि जी रोज़ी कमाइण बि मिठे मोहम्मद जी सुन्नत अथव। नबी उनखे बि मयार न ॾियाराए, जुतीअ खे टाको हणा त दुनिया हुनखे किनी नज़र सां न ॾिसे, पराई जुतीअ खे टाका हणी रोज़ी कमाए, इनखे ऐब न ॾिसो, इहा मिठे मोहम्मद जी सुन्नत आहे। तंहिंजे करे अॼु सैयद हबीबुल्लाह शाह ताने हथ ॿधी अर्ज़ु खणी आयो आहियां, अल्लाह ॼाणे अहिड़े शफ़ीक नबी सां प्यार कयो। अम्मा आयशा चए थी, मुंहिंजे साईं जो आख़िरी टाइम थियो। हज़रत जिब्रील थो चए, साईं 12 रबीउल अव्वल जो ॾींहुं आहे, साईं इज़राइल बि आयो आहे, जिब्रील बि आयो आहे, साईं दुनिया छॾींदो हलंदो। फरमाए, जिब्रील मां कीअं हलां, मुंहिंजी उम्मत जो छा थींदो? तूं असां नबी साईं खे नाराज़ कयोसीं, नबी साईं खे पंहिंजी उम्मत केॾी प्यारी आहे। आख़िरी टाइम ते मुंहिंजी उम्मत जो छा थींदो? हज़रत जिब्रील थो चए, साईं भला मां रब सां मिली अचां, या अल्लाह ॿिन्ही जहाननि जो सरदार चए थो, मां दुनिया न छॾींदुमि, मुंहिंजी उम्मत जो छा थींदो? उम्मत नबी खे नाराज़ कयो, तूं असां त रोज़ प्लेट घुमाए ॾाढ़ी कूड़े वञी ठरी मीरवा जी गंदी बाज़ार में उछलाईंदा आहियूं। नबी जी सुन्नत खे तूं असां कांच पंहिंजी गोॾ भेजनि खां हेठि कंदा आहियूं। तूं असां त। الدين سائين جي طريقي تي جنم ڊي ملهائيندا آهيون، سالگرهه ملهائيندا آهيون. هن سال ته وري قمبر جي مشرڪن نبي سائين جي خوشيء ۾ سالگرهه جا ڪيڪ ڪٽيا اٿن. اهو عيسائين جو ڪم آهي جنم ڊي ملهائڻ، سالگرهه ملهائڻ. تاريخ ياد ڪندا آهن، هي ٻار جي ڄمڻ جي تاريخ هي آ، پوء وڏو ڪيڪ گهرائي پوء مون بتيون ٻاريندا آهن، پوء مون بتيون ٻاري پوء ننڍي ٻار کي چوندا آهن اچو سڀ فوٽو ٻوٽو ڪڍو، وري پوء ننڍي ٻار کي چوندا آهن تون هيئن جيڪو آهي سو مون بتيء کي وساء، وري ننڍو ٻار مون بتي وسائيندو وري سڀ تاڙيون وڄائيندا هيپي برٿ ڊي ٽو يو ڪندا آهن نه يار اهو عيسائين جو ڪم آهي. يار عمر جو گذري وڃي سال گذري وڃي وري خوشي ملهائڻ جنم ڊي جنم ڊي ملهائڻ برٿ ڊي ملهائڻ اهو ته ڪو جاهل ماڻهوء جو ڪم آ بابا عمر جو گذري وئي سال گذري ويو ته اڃا قبر جي ويجهو ٿيو نه پوء خوشي ڪجي يا فڪر ڪجي موت جو فڪر ڪجي آخرت جو فڪر ڪجي خوشي ڪيئن هي ته تنهنجي عمر جو هڪ سال ختم ٿي ويو نه. اسلام ۾ نه سالگرهه آهي، اسلام ۾ نه ورسي آ. ها اسلام ۾ ورسي به ڪونهي، سالگرهه به ڪونهي. اسلام ۾ ياد رکجانء قرآن جا عاشقو، مڱڻا هي، هي سائين جماڻا، هي وري جيڪي اسان وٽ رسم و رواج پيل آهن، هي ونواهه، هي ٻڪيون، هي ڇا ڇا سڀ اهي واڻين جا طريقا، عيسائين جا طريقا اسان جي اسلام ۾ اچي ويا. اسلام ۾ رڳو نڪاح آ. هاڻي ته قمبر ۾ نبي سائين جي خوشيء ۾ ڪيڪ گهرائي ان ڪيڪ تي نبي سائين جو روضو ڇاپيل آ، مون وٽ موبائل ۾ ثبوت آ موجود آ، ان ڪيڪ تي لکيل آ يا رسول الله يا محمد الرسول الله پوء قمبر وارو مرشد ڪاتي کڻي نبي سائين جي نالي کي ڪٽي حضور جي روضي کي ڪٽي هڪ هڪ مريد کي وات ۾ ڪيڪ کارائين ٿا. اها نبي جو اخلاق. ائين نبي جي سيرت ملهائبي آ، ميلاد ائين ملهائبو آ. نبي سائين جي روضي جي مٿون ڪاتي ٿا هلايو، حضور جي نالي جي مٿون ڇري. اڙي صلح حديبيه جو موقعو آ، ڪافرن سان صلح نامو ٿو ٿئي، نبي علي سائين کان لکائي ٿو، علي تنهنجا اکر ڀلا. حضرت علي لکي ٿو، لک هذا ڪتاب من محمد رسول الله. علي لکيو ته هي عهد نامو، صلح نامو، لکت آ مٺي محمد الله جي رسول جي طرفون. ڪافرن اعتراض ڪيو، تون رسول الله ته توکي مڃون ئي نه ٿا، پوء ڇاجو صلح نامو؟ اهي لفظ ڊاراء هيئن لکراء، علي کي چئو، هذا ڪتاب من محمد بن عبدالله، هذا ڪتاب محمد بن عبدالله، ائين لک. حضرت علي کي نبي سائين حڪم ڪيو ته رسول الله کي ڊاهي ڪري علي محمد بن عبدالله لکو. صلح نامو آهي. ته حضرت عليء قلم رکيو، سائينء ڏي تڪي چئي ٿو، سائين آسمان ڦاٽي پوي، زمين چيرجي وڃي، اهو ڪم عليء کان نه ٿيندو. علي ته علي آ نه. محمد رسول الله کي علي ڊاهي ۽ محمد بن عبدالله لکي. اهي وري سڏائن عاشق رسول ته نبي سائين جي نالي تي شري ٿا هلائن. پر اهو ڪيڪ وات ۾ کائن ٿا. اهو عشق آ. توکي ميلاد مصطفيٰ ملهائڻو آ ته ائين ملهاء جيئن اڄ دوستن جلسو رکيو آ. هي اسان جو ميلاد مصطفيٰ آهي نه. مديني واري سائينء جو شان ائين پڙهبو آ. الله اڪبر جبريل ويو مٿي سائين. جبريل ويس ته سائين امت امت منهنجو سائين ڪري ٿو امت جي دل جاء ملي. الله جبريل کي چيو جبريل وڃ منهنجي سهڻي کي دل جاء ڏي. ابا توهان جو جلسي تي آيا آهيو ڪنهن کي راضي ڪرڻ آيا آهيو جلدي ٻڌايو هٿ مٿي ڪري. مان به خانپور شڪارپور کان سفر ڪري آيم مان به ڪنهن کي راضي ڪرڻ آيو آهيان. هي سيد جي هٿ ۾ قرآن آ. او قرآن تون فيصلو ڪر. هيء سڄي جماعت چوي ٿي ته اسان رب کي راضي ڪندا آهيون. ابا مرشد ڪنهن کي راضي ڪندا آهن؟ ولي ڪنهن کي راضي ڪندا آهن؟ غوث قطب ابدال ڪنهن کي راضي ڪندا آهن؟ قادري چشتي نقشبندي سهروردي پير مرشد ڪنهن کي راضي ڪندا آهن؟ او منهنجا الله سڄي دنيا توکي راضي ڪري، صحابه توکي راضي ڪن، سوا لک نبي توکي راضي ڪن. صديق شهيد غازي مجاهد امام اهل بيت ڪربلا جا شهيد مولا توکي راضي ڪن يا الله 18,000 مخلوق توکي راضي ڪري اي صبح کان وٺي ڪري ديوانا ويٺا آهن آخري مهمان تائين رب دعا تائين ويهندا هي خلق رب توکي راضي ڪري پر مولا تون به ته ٻڌاء نه هن قرآن ۾ اڄ فيصلو ڪر رب تون به سچو آن قرآن به سچو آ جيڪو کڻي آيو ملائڪ جبريل به سچو آ. جنهن سهڻي محمد تي قرآن لٿو اهو سهڻو محمد به سچو جنهن شهر ۾ آيو مڪي مديني. مديني ۾ اهي شعر به سچا. مولا! اڄ خبر پئجي وڃي ته رب تون ڪنهن کي راضي ڪندو آن؟ سڄي دنيا توکي راضي ڪندي آ. ٻڌو سيد جي هٿ ۾ قرآن آ ۽ منهنجي هٿ ۾ ٽيهون سيپارو کليل آ. ان ٽيهين سيپاري جي ٻن سورتن ۾ الله سائين جواب ڏنو. چئي ٿو سڄي دنيا مون کي راضي ڪري پر مان الله ٻن شخصن کي راضي ڪيان. گهڻن شخصن کي؟ ٻن کي. رب اهي ڪهڙا؟ چئي ٿو نمبر پهريون والضحيٰ والليل اذا سجيٰ ما ودعڪ ربڪ وما قليٰ وللآخرة خير لڪ من الاوليٰ ولسوف يعطيڪ ربڪ فترضيٰ رب ٿو فرمائي هڪ اهو شخص ٻيو فرمائي وسيجنبها الاتقيٰ الذي يؤتي ماله يتزڪيٰ وما لاحد عنده من نعمة تجزيٰ الا ابتغاء وجه ربه الاعليٰ ولسوف يرضيٰ منهنجو رب ٿو فرمائي او دنيا وارو سڄي دنيا مان الله کي راضي ڪري پر مان الله هڪ مٺي محمد کي راضي ڪيان ٻيو صديق اڪبر کي راضي ڪيان. هاڻي فيصلو پاڻ ڪيو اڙي اڙي ابوبڪر کي گاريون ٿو ڏي. متان خدا قبر ۾ شڪل ڦيرائي ته قرآن ۾ رب ٿو چئي مان هڪ الله الله ٿو چئي مان هڪ صديق کي راضي ڪيان ٻيو سهڻا محمد کي راضي ڪيان. صحابه کي نه ڳالهاء هو جيئري جنت ۾ ستا پيا ٿي. ها هتي ئي خدا شڪل ڦيرائي ڇڏيندو. حضور جا صحابه گهٽ آهن ڇا؟ اهڙن کي نه ڳالهائيندو ڪر. جي گرمي جي موسم هجي ها. جماعت منهنجي لاء پکو هلائي ها، سيد کي به هوا لڳي ها، ڀائو دلدار کي به هوا لڳي ها، ڀائو سراج احمد کي هوا لڳي ها، هيڏو منهنجو نعت خوان ويٺو آهي عزير احمد ان کي لڳي ها، هوا لڳي ها نه لڳي ها؟ پوء هلون مديني، مديني ۾ منهنجي سائينء جو سائو روضو آ، دل نٿي چوي هلڻ جي. چئي ٿو هو ڪي وا رفته جو ڀي مديني گيا. مديني جا عاشق سبحان الله ڪن. جيڪو سبحان الله ڪندو الله ڪندو هن سال مدينو ڏسي ايندو. هو ڪي وا رفته جو ڀي مديني گيا. سبز گنبذ ڪو بس ديکتا رھ گيا. سبز گنبذ ڪو بس ديکتا رھ گيا. ساري دنيا ۾ ايسا حسين دلربا ساري دنيا ۾ ايسا حسين دلربا دوسرا اور ڪوئي نظارا نهين حشر ڪي دن ڀي وو سب ڪي ڪام آئين گي ڪون هي جس ڪو ان ڪا سهارا نهين هي جملو ٻڌجانء ظلم پي ظلم سه ڪر يي بولي بلال. بلال کي وڏيون تڪليفون آيون، تتل واري تي سمهاري پٺيء تي پٿر رکندا ها، لوهه تپائي باهه جا ڏنڀ ڏنا ويندا ها ته به بلال چوندو هو احد احد احد. تڏهن ته گهمي مڪي مديني جي زمين تي پيو جتيء جو کسڪاٽ معراج جي رات مٺي محمد کي جنت ۾ ٻڌڻ پيو اچي. وو آستان نه ڇٽا تجھ سي ايڪ دم ڪي ليي. ڪسي ڪي عشق مين تو ني مزي ستم ڪي ليي جفا جو عشق مين هوتي هي وو جفا هي نهين ستم نه هو تو محبت ڪا ڪڇ مزا هي نهين ظلم پي ظلم سه ڪر يي بولي بلال ظالمو يي غلط هي تمهارا خيال دامن مصطفيٰ ڪو مين ڪيون ڇوڙ دون دامن مصطفيٰ ڪو مين ڪيون ڇوڙ دون اتنا ڪمزور ايمان همارا نهين. آخري ٻڌ جملو چئي ٿو ديکو قرآن مين جا بجا مومنو زيارت ڪيو قرآن جي ديکو قرآن مين جا بجا مومنو رب ني ڪيسي هي ان ڪو مخاطب ڪيا ديکو قرآن مين جا بجا مومنو رب ني ڪيسي هي ان ڪو مخاطب ڪيا ڪڀي ياسين ڪها ڪڀي طٰها ڪها ڪڀي ياسين ڪها ڪڀي طٰها ڪها نام لي ڪر خدا ني پڪارا نهين نام لي ڪر خدا ني پڪارا نهين. हशर के दिन भी वो सबके काम आएंगे। कौन ये जिसको उनका सहारा नहीं। गमज़दों के लिए रहमत मुस्तफ़ा वो समंदर जिसका किनारा नहीं। बस पोइ आख़िरी टाइम ते मुंहिंजे महबूब वसियत इहा कई, दुनिया वारो मां वञांव थो पर ॿ शयूं छॾे थो वञां। मुंहिंजी वसियत इहा अथव, मां मिठो मोहम्मद वञांव थो, हिकु अलाह जो क़ुर, ॿियो रसूल जी हदीस। ऐं मुंहिंजे साईं फरमायो नमाज़ पार अथव, बेनमाज़ी थी न मरिजो, मतां क़यामत ॾींहुं मां मुस्तफ़ा न सुञाणां। पढ़ंदो नमाज़, हथु मथे करे चओ नमाज़ पढ़ंदासीं। कॾहिं जुमे जुमे ते मानी बि रोज़ था खाऊं न, अलाह खे सजदो बि रोज़ ॾियो। हा, नमाज़ पढ़ंदो, मां गारंटी सां चवां थो नमाज़ जी बरकत सां केई बुरायूं बि निकिरी वेंदियूं। ऐं नमाज़ जे करे, वुज़ूअ जे करे, हे जिस्म जा उज़वा क़यामत जे ॾींहुं 14 जे चंड खां वधीक चमकंदई। मिठो मोहम्मद सुञाणे जन्नत वठी। ऐं ॿियो वमा मलकत ईमानुकुम, नौकरनि ते ॿाननि ते सख़्ती न कजो, ग़ुलामनि ते सख़्ती न कजो, मुलाज़िमनि ते सख़्ती न कजो। हिते त घरों जेको कावड़िजी अचे उहो बि पेशमाम सां रुसियो वेठो आहे, उहो बि पेशमाम ते कावड़े वेठो आहे। पेशमाम वीचारनि जी पघार कुल 5000 7000 पुछा कई थी, इन्हनि जे घर जो ख़र्चु कीअं थो वञे, केॾा घरनि जा ख़र्च। मुंहिंजे घर जो ई रुॻो 13,500 महीने में बिल आयो आहे खीर जो, हालांकि 4 ॿार आहिनि, पोइ बि 13,500 मुंहिंजो बिल आयो। अॼु जो मां बिल जो कढियो खीर जो त मथे ते हथु रखी चयो यार पोइ जेके तॾे ते वेही मौलवी पढ़ाइनि था उहे त रुॻो पघार हुनजी खीर में ई पूरी। अल्लाह ख़ुदा जो क़सम, हेॾी महांगाई जो दौर। हेॾे वियो त टोड़ीअ जे बंद ते वाइज़ो पेशमाम पढ़ाए पियो, 70 ॿार वेठा हुआसि, जातां टोड़ीअ जो बंदु टुटो, सब्ज़ो ई वेठा आहिनि ज़ात जा। मां जो जलसे ते वियुमि, चयो ॾे ख़बर हाफ़िज़ घणी पघार थी, चयईं 1700 रुपया, 1700 पघार। मूंखे चयईं, मां चयो तुंहिंजो घर कीअं थो हले, हिते चमाटा ई महांगा लॻा पिया आहिनि, कीअं थो घर हले? खिली करे चयईं मुंहिंजा ॿ भाइर आहिनि, ॿई अरबी टीचर आहिनि, 80 80 90 90 हज़ार सरकारी पघार आहे हुननि जी, पढ़ाइनि बि कोन था, घर वेठा आहिनि, मोकल आहे, स्कूल खे पोइ बि पघार मिले थी, 90,000 पघार, हिकिड़े जी लख आहे। पर पोइ चए जॾहिं महीने जी 25 या 27 तारीख़ थींदी आहे न, मुंहिंजी 1700 पघार आहे, उहे ॿाहिरि माॾे ईंदा आहिनि, भाऊ 100 रुपयो उधारो त ॾींदे, घर में भाॼी कोन्हे। बसि अलाह हिन जे सदके हलाए थो। हिन जो इहो मतिलबु न आहे त सुभाणे खां तव्हां बि घटायो, वरी तव्हां अञा वधायो कंदो न इंशा-अल्लाह। क़ुर वारनि जी ख़िदमत, दीनदारनि जी ख़िदमत कंदो इंशा-अल्लाह। हींअर दुरूद शरीफ़ पढ़ो, भाऊ दिलदार जी इजाज़त सां मुख़्तसिर नात हिकिड़ी पढ़े भाऊ उज़ैर अहमद, पोइ वरी भाऊ दिलदार जो नात।